त जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आप मन के स्वागत है आज के मोर नवा व्लॉग वीडियो में। अउ संगवारी हो, मैं बढ़िया हूँ अउ उम्मीद करत हूँ आप सब मन भी बढ़िया होइहा। आप मन के स्वागत है संगवारी हो आज के मोर नवा व्लॉग वीडियो में। नाइट ड्यूटी गए रहे हूँ संगवारी हो, लेकिन नाइट ड्यूटी गए रहे हूँ संगवारी हो, अभी सूत के उठे हूँ, 5 बजत हे अभी। का खात हस जी? फरा खात संगवारी हो। तो कैसे गुण है जी? तो संगवारी हो, महीना पूरा हो गए हे अउ आज हमन राशन सामान लेहे जात हन गेवरा बस्ती, तो बने रहिहा वीडियो में। तो संगवारी हो, जात हन हमन बाजार, बाजार नहीं जात हन, सामान लेहे जात हन ना जी, सामान लेहे जात हन संगवारी हो, राशन सामान। बने रहिहा संगवारी हो वीडियो में। ये दे मोर गाड़ी खड़े हे। कल बनवा रहे हंव संगवारी हो गाड़ी ला मैं, ब्रेक कम लगत रहिस, ताला दो ना। ब्रेक कम लगत रहिस गाड़ी में, अभी ठीक चलत हे, मस्त चलत हे अभी। धोए ला पड़ही एक बार। ओकर बाद चिकन। तो संगवारी हो, आ गे हन हमन राशन दुकान, देख सकत हे दे। कुछू कहिहा? का कहिहा? आइसक्रीम? हाय? चाट खाओ। वो लंग लेती नहीं है, वगैरह नहीं है, ये करा नहीं है। तो संगवारी हो, मोर लिस्ट में दे दे हूँ, निकालत हे वो, ओकर बाद में फिर लेके जाबो कनवा के। तुम तो गाड़ी चलाओ तो कहाँ खात बने मोला? तुम तो दे दो, आइसक्रीम भी दे दो। एक। हाँ, कितना काला है? दे दे, एक। त संगवारी हो, राशन सामान ले डारे हन दे, बोरी में भरा हे, देख सकत ह। या अगरबत्ती हे, तो गाड़ी मोरे दे खड़े संगवारी हो। ठीक है संगवारी, फिर घर जाके देखाबो तुमन ला। का खात हस जी? Ice cream? Cornetto. Cornetto. त संगवारी हो, दे आ गेन हमन दुकान ले सामान लेके। कहाँ लंग रखो? अंदर उहाँ? चला आवा, खोले आवा ना, आवा जल्दी आवा। संगवारी हो, सामान तो लेके आ गे हन। का का लेके आए हन, तेला देखा दो संगवारी हो तुमन ला मैं ह। अउ दे बड़ा ले हन हमन। प्याज काटना यार, प्याज काट छोटे छोटे। तो संगवारी हो, बने रहिहा वीडियो में। तो संगवारी हो, मोर देखात में का का सामान लेके आए हन। यार अगरबत्ती संगवारी हो, दू पैकेट। अउ समोसा खा के बैठ गए हमन दे, ओकर बांटा बचे हे, छोटी के बांटा। हमें तो बोझ डारे। तोला कुछ बोलना है का जी? संगवारी हो, चार पैकेट तेल है। अउ रेड लेबल। लाइट गोल हो गे संगवारी हो। शक्कर 5 किलो, हल्दी, मिर्च, मसाला, कोलगेट बचे रहिस, तेकर कोलगेट छोटे वाला लेके आए हन। अरे चिवड़ा संगवारी हो, अरे दाल संगवारी हो, अरे छोटी संगवारी हो, आटा। सफेद मटर, साबुन हे, ये बर्तन धोए के साबुन हे, अउ मितान साबुन, मितान साबुन भी बचे रहिस संगवारी हो, तेकर नाम से मितान साबुन ला भी कम लेके आए हन। के ठन लेके आए हन? नौ ठन लेके आए हन जी। मितान साबुन नौ ठन लेके आए हन। अउ निमा सैंडल बचे रहिस हे छः पीस, तेकर नाम से तीन पीस अउ लेके आए हन। अउ सर्फ बचे रहिस हे 1 किलो, तेकर नाम से 1 किलो अउ लेके आए हन। इतने अकन सामान हे संगवारी हो दे। संगवारी हो, सामान आ गे हे, जमाए काम छोटी के हे। छोटी अभी खात समोसा। सब्जी का बनी हे? बड़ी। बड़ी, बड़ी सब्जी। रीठा वाला नोहे गा, वो ब्रांड हे, समझ ले, रुद्राक्ष के, ओमा कंपनी के नाम लिखा होही, देख। त संगवारी हो, एक झो भाई के कमेंट आ रहिस हे, एक ठो भाई हे, वो व्लॉगिंग करथे, वो शॉर्ट वीडियो डालथे, एलएम व्लॉगर ओकर नाम हे, मोर ख्याल से गिरौदपुरी साइड के ओहर आय। मोला कमेंट करे रहिस हे कि भाई, महूँ वीडियो बनाथों अउ मोर वीडियो में कुछ कमी होही त बता, ऐसे करके। तो मैं ओकर वीडियो ला देखें, मोला तो कुछ कमी लगिस नहीं। अउ बोलत रहिस कि भैया माइक लेहे ला पड़ही कि, तो भाई माइक लेहे ला नहीं पड़े, मोबाइल के जो माइक रथे वो सफिशिएंट रथे, ओकर बर अलग से माइक लेहे ला नहीं पड़े। हाँ, जब तोर चैनल ह मोनेटाइज हो जाही, वो टाइम में ले लेबे माइक, अभी जरूरी नहीं हे माइक लेना। अउ ओकर कमेंट आ रहिस हे, ओकर वीडियो ला मैं देखे हों, ओकर स्क्रीनशॉट मैं डाले हों, स्क्रीनशॉट ला मैं, हाँ, वीडियो में डालहूँ, देख लिहा संगवारी हो। अउ शुरू शुरू में मोरो व्यू नहीं आत रहिस भाई, अभी भी मोर व्यू नहीं आत हे, 7, 8, 9, 10 व्यूज आथे। अउ उतना ठीक हे, धीरे धीरे करके ना पूरा जो व्यू हे वो बढ़ जाही। तो शुरू में होथे भाई, तकलीफ होथे, नहीं आए व्यू। मोर में अभी भी नहीं आत हे, मोर व्यू कहाँ आत हे अभी, उतना व्यू नहीं आत हे, है ना। अभी मैं वीडियो बनात थोड़े हों भाई, अभी तो मैं हा सीखत हों कि वीडियो कैसे बनाथे करके। तो सीखे ला पड़ही अभी थोड़ा देर। अउ माइक लेना उतना जरूरी नहीं है कि माइक लेना वैसे करके। माइक हाँ ले ले तो सब ठीक बात है, लेकिन जरूरी नहीं है उतना माइक लेना। मोबाइल के माइक सफिशिएंट है, जैसे मैं गोठियात हों ना अभी देख कितना, है ना, तो बढ़िया आथे आवाज़ ह, उतना जरूरी नहीं है माइक लेना। तो संगवारी हो, हमार घर के टीवी चालू हो गए है। कल आ रहे हैं जीजा, तो टीवी लगा गइन हे, मैं तुमन ला दिखा देत हों। एकर रिमोट नहीं है संगवारी हो, काबर कि दोनों के दोनों रिमोट ह मिलत नहीं है। बाकी टीवी चालू हो चुके है। कल जीजा आ रहे हैं, जीजा लगा गइन हे। हाँ, ये अब कुछ नहीं करना संगवारी हो, बैठ के खाली टीवी देखना है। टीवी देखों नहीं मैं, हाँ। ओए, और वो मम्मी है। ये हमार भांची है संगवारी हो, यदि देखा भांची, हाय कह दो। कौन है? दे ना यार, भात दे ना यार, किसे यार, तुम भूख मारबे मोला। आई, ए, नहीं का? चाय बनत हे? तो संगवारी हो, मैं ड्यूटी जाहूँ अभी, तो मोर बर चाय बनात हे अभी। अउ खाए पिए के तैयारी चलत हे संगवारी हो, काबर कि ड्यूटी जाना है। तो संगवारी हो, टाइम हो गए ड्यूटी जाए के। का तो संगवारी हो, अगर वहाँ ड्यूटी में कुछ रही वीडियो बनाए के लायक, तो फिर वीडियो बनाहूँ मैं। बने रहिहा संगवारी हो वीडियो में, अउ अगर वीडियो पसंद आही तो लाइक करिहा, शेयर करिहा, सब्सक्राइब करिहा। अपन के संगी संगवारी मन करा अपन के वीडियो, मोर वीडियो ला भेज दिहा। त संगवारी हो, अभी मैं ड्यूटी गे रहे हों, अउ मोर हाजिरी नहीं लगिस आज, काबर कि कल नाइट ड्यूटी रहिस हे, तो नाइट ड्यूटी में सूत गे रहे हों, तेकर नाम से मोर हाजिरी नहीं लगा है। तो फिर वापस घर आ गए हों संगवारी हो। अउ अभी घर आ गए हों, घर में अभी मस्त सूतना है। सब्सक्राइब कर दिहा चैनल ला, वीडियो लाइक कर दिहा।